जय जोहार संगवारी हो, आप मन के फिर से बहुत बहुत स्वागत है। संगवारी हो, आज के हमर छत्तीसगढ़ के अद्भुत जानकारी है अंग्रेज के मंदिर। हाँ संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ में एक ठन अंग्रेज के मंदिर है, जो कि है सरायपाली, मतलब कि सारंगढ़ जिला में। तो संगवारी हो, अगर एकर बारे में आप मन जानथो तो कमेंट करो, और नहीं जानो तो एकर इतिहास मैं बताऊँ। तो संगवारी हो, बात कुछ ये है कि 12 सितंबर सन 1777 में एक झन अंग्रेज आइस हे, हर अंग्रेज संगवारी हो अलग अलग क्षेत्र के गवर्नर या वहाँ के हेड रहिथे, तो वैसने नियुक्त होके एक झन अंग्रेज आइस, जेकर नाम रहिस हे अलेक्जेंडर इलियट। तो संगवारी हो, वहीं सारंगढ़ सरायपाली के राजा से मिले बर गिस हे, पर मिले के पहली वहाँ संगवारी हो ओकर कुछ बीमारी के कारण या बुखार के कारण वहाँ ओकर मृत्यु हो गई। तो संगवारी हो, वहीं ओकर मकबरा बनाए के सोचे गिस अउ अंग्रेज के द्वारा। तो संगवारी हो, वहाँ के स्थानीय लोगन ला बुलाइस हे अउ ओकर मकबरा बना दिस वहीं पे। तो संगवारी हो, वो टाइम तो हमर छत्तीसगढ़ के मन ह पहली बार अंग्रेज ला देखे रहिस, मतलब ज्यादा गाँव डहान प्रख्यात नहीं रहिस अंग्रेज के बारे में।